फिल्म कैसे लगा भैया एक बार? बहुत शानदार मूवी है, बहुत अच्छी मूवी है। अरे जीना है तो पीना है। क्या बात! आड़ सावन मांग पूस वो, तोर रंधना गढ़ना हर मन मोहनी, तोर माया मा और निश्चित ही पूरा बॉलीवुड में ये पिक्चर के नाम होना चाहिए। नमस्कार, जोहार संगवारी। संगवारी हो, अतका ज्यादा आप मन भरपूर ज्यादा पसंद करत हव फिल्म ला, अउ हर जगह आत हव। अउ तो संगवारी हो, आप मन के डिमांड में हमर किशन सेन बताहा आज के लेटेस्ट न्यूज। बताओ भैया। लेटेस्ट न्यूज ये है, आज जबरदस्त ओपनिंग होवत हे मिराज सिनेमा अपन नया रायपुर जो है, आईपी क्लब में। जी, जी। तो बिल्कुल आप सब भी आज से यहाँ पिक्चर लगे के चालू हो गए। आसपास के क्षेत्र की जनता मन से निवेदन है कि आपे मन के डिमांड में, आप मन के डिमांड में ही पिक्चर लगना चालू होत हे। आप मन जहाँ जहाँ बोले हमला थिएटर मिलत हे और बिल्कुल पूरा छत्तीसगढ़ के हर वो कोना है जहाँ हमर पिक्चर लगही। बस अइसने आशीर्वाद मया बरसाए रहो, हाँ। यही चाहबो। आज फिल्म देखे बर कौन कौन आथे? हाँ, फिल्म देखे बर आवत हे, खुशवंत गुरुजी आवत हे, आरंग विधायक हर, आरंग क्षेत्र के विधायक हरे। जी, जी। और मोहित भी अभी आहूँ बोले रहिसे, और बहुत जने क्षेत्र के हस्ती मन आवत हे। और देखो तो संगवारी हो, हाँ। आज पहला सिनेमा हरे, पहला दिन हरे नया रायपुर में। तो हाँ। सब मन जनता जनार्दन आए हवे, सब आशीर्वाद देवत हे। और बहुत संघर्ष के बाद ये पूरा दर्शक मन के प्यार आशीर्वाद के हरे, तभी हमन ला सिनेमा मिल पाइस हवे। अब धीरे धीरे मिलत हवे। हाँ। और बहुत बहुत मैं धन्यवाद अर्पित करना चाहत हूँ मोर दीदी भैया मन ला, कारण कि रायपुर राजधानी में पिक्चर चलाना मुमकिन नहीं रहिथे, ठीक है? हाँ। तब मोर पिक्चर हा आप मन के मया दुलार से रायपुर में तीसरा सप्ताह शानदार चलत हे प्रभात टाकीज में। हाँ। और आज नया रायपुर में सिनेमा मिलिस हे, तो बहुत बहुत धन्यवाद अर्पित करना चाहत हूँ मोर दीदी भैया मन के। मन के मेहनत है भैया, एकदम पूरा लगातार तीसरा हाउसफुल चलत हे। लड़े लगथे भाई, खड़ा होए लगथे गा, खुद के पिक्चर चलाना है, नया नया आदमी करके कोई ये नहीं, अप्रोच नहीं करे, ये नहीं करे, मदद नहीं करे ऐसे, लेकिन अपन पिक्चर ला बनाना है, चलाना है, तो भाई खुद ला मेहनत कर लेगी ना। हाँ। संगवारी हो, देख सकत हो आप मन, ये माहौल बन चुके भाई साहब। संगवारी हो, देख सकत हो आप मन। अरे जीना है तो पीना है। क्या बात! बहुत ही शानदार पिक्चर है, काबर कि मैं लगातार सुनत हूँ, जब से रिलीज होए हे, मैं देखत हूँ हर थिएटर के पीछे, पिक्चर हॉल के पीछे इतना ज्यादा तादाद में भीड़ लगत रहिस, मैं देखत हूँ, सुनत रहे यूट्यूब के माध्यम से, सोशल मीडिया के माध्यम से। तो निश्चित ही मोरो इच्छा है, काबर कि छत्तीसगढ़िया संस्कृति ला मैं बहुत ज्यादा सपोर्ट करता हूँ, छत्तीसगढ़ी भाषा ला बहुत ज्यादा सपोर्ट करता हूँ। और मैं देखता हूँ किस प्रकार से जैसे बॉलीवुड के पिक्चर आते हैं, हॉलीवुड के पिक्चर आते हैं, तो लोगन ओकर पीछे दीवानगी के साथ जुड़ते हैं। मैं चाहता हूँ हमारे छत्तीसगढ़ के जो कलाकार मन हे, ओमन आगे बढ़े, वही कलाकार मन ला आगे बढ़ाए के वही छत्तीसगढ़ी पिक्चर ला देखे ला आए। और जब मैं पिक्चर ला देखे हूँ, तो निश्चित ही बहुत ज्यादा उत्साहित हूँ, बहुत खुशी लगी कि इतना अच्छा एक्टर और एक्टिंग शानदार। देखा तो दोनों के जो हीरो हीरोइन के एक्टिंग है, विलन मन के जो एक्टिंग है, बहुत ही शानदार एक्टिंग। और निश्चित ही जब मैं लास्ट ला देखे हूँ, तो निश्चित ही बहुत ही इमोशनल मूवी लगी। फिर जब स्टार्टिंग ला देखा तो कॉमेडी देखते हैं, हर तरीका से पूरा हर चीज एमा भरपूर है, हर कुछ हवय एमा। लोगन यहाँ पे हंसही भी और रोही भी, ऐसे पिक्चर बनाए। और एकर जो डायरेक्टर है अमित कुर्रे जी, बहुत ही शानदार तरीका से डायरेक्ट करे, मतलब बहुत बहुत बधाई देता हूँ, शुभकामना देता हूँ। साथ ही हमारे जो प्रोड्यूसर है हमारे महेंद्र जी, ओला भी मैं बहुत बहुत बधाई देता हूँ। शानदार तरीका से वो ह एक पिक्चर ला बनाए और साथ ही पूरा जितना भी एक्टर है, सब बहुत ही शानदार, अच्छा से बना। ये तो और बहुत बड़े खुशी की बात है, सोने पे सुहागा वाली बात है। निश्चित ही लोगन तो पिक्चर ये सब सोच के बनाथे कि हम पैसा कमाबो और आगे बढ़बो करके, लेकिन हमन पहली बार देखत हन कि ऐसे प्रोड्यूसर हमला मिले, ऐसे डायरेक्टर हम सब ला मिले, ऐसे एक्टर हम सब ला मिले, जो पिक्चर ला सोशल वर्क के लिए पिक्चर ला बनाए, जेकर पैसा जब एकर से आही, तो निश्चित एकर माध्यम से जन सेवा करे जाही हॉस्पिटल के माध्यम से। निश्चित ही मैं पूरा जनमानस से आग्रह करत हूँ, आप सिर्फ ये सोच के मत आओ कि हॉस्पिटल बनाना है करके, पिक्चर भी बहुत शानदार है, वो सोच के भी साथ आओ और लोगन के सेवा हो सके, ये आर्थिक सहयोग आप सबके हो सके, एकर लिए आप सबो जन से मोर आग्रह, ये पिक्चर ला आप सब देखे ला आओ। काबर के स्टोरी में हर तरीका से संदेश भी है, तो कहीं ना कहीं संदेशप्रद ये मूवी, एला हम सब देखे ला, मैं आप सबो से आग्रह करत हूँ, हम सब यहाँ पहुंचन और ये पिक्चर ला हिट करन और निश्चित ही पूरा बॉलीवुड में ये पिक्चर के नाम होना चाहिए। एक चीज और आप मोर तरफ से तो सदा सहयोग है, वही सहयोग के खातिर ही आज यहाँ पर आए हैं। और मोर तरफ से जो हमारे डायरेक्टर साहब बोलही, हमारे प्रोड्यूसर साहब जो बोलही, जैसे बोलही, जैसे भी बोलही, मैं एमा कोई लिमिट नहीं करत हूँ, जो मोर से मांगही, मैं हमेशा सहयोग के लिए तैयार हूँ। जो परम पूज्य गुरु घासीदास बाबा जी के जो शिष्य पुत्र हैं, गुरु बालक दास साहेब जी, जेकर बारे में पिक्चर ह बनत रहिसे, तो निश्चित ही डायरेक्टर के द्वारा आग्रह करे गे कि छोटे से ओमा रोल करना है, तो निश्चित ही प्रयास करें, छोटे से रोल करो, ताकि बाबा गुरु घासीदास जी के जो संदेश उपदेश है, गुरु बालक दास साहेब जी के जो संदेश उपदेश है, तो जनमानस तक पहुंच सके, एकर लिए हम अपने प्रयास करें। और सबो से यही आग्रह करूँ, एक एक छत्तीसगढ़िया से आग्रह करूँ, छत्तीसगढ़ के चाहे कोई भी पिक्चर लगे, ओला हम सब एकता और भाईचारा के साथ ओला देखन और इसमें किसी प्रकार के जाति भेद के भावना न रखन, सब ला हम समानता के अधिकार देते हुए हर पिक्चर ला हम देख के हिट बनाएंगे। फिल्म कैसे लगा भैया एक बार? बहुत शानदार मूवी है, बहुत अच्छी मूवी है। पूरी फैमिली के साथ लोगों को आना चाहिए और देखना चाहिए, क्योंकि एक मैसेज है इस पिक्चर में, बहुत अच्छा मैसेज है कि हमको लालच भी नहीं करना चाहिए, अपने माता और पिता का सम्मान करना चाहिए। ऐसे अनेक मैसेज हैं। बहुत जरूरी है कि अपने बच्चों को भी और पूरे फैमिली के साथ हम आकर देखें, और बहुत ही एंटरटेनिंग भी है और इमोशनल मूवी भी है। मैं सारे लोग को बहुत बहुत बधाई देता हूँ और आप सबको भी। धन्यवाद। गुरु जी, एक फोटो। विक्रम। सुपरस्टार से फोटो खिंचवा रहे हो आप? भैया, फिल्म बताओ। बहुत अच्छा लगिस, शुरू से आखिरी तक का, मतलब, कहानी पूरा जोड़ के रखे रहिस हे। गाना मन बहुत बेहतरीन हे, संगीत, डायरेक्शन, हर चीज 10 टू 10। अच्छा, कौन से फिल्म देखे ला रहे, नाम बता दो। मैं अभी डोली लेके आजा फिल्म लेके आ रहे हैं। हमन अभी नया रायपुर में मिराज टाकीज में हन और यहाँ हमन देखे ने फिल्म ला। अच्छा, कौन कौन आया अभी फिल्म देखे? मैं और मोर वाइफ आए हैं। हाँ। हाँ। ये हमन दोनों झिन देखे। अच्छा, कैसे लगिस आप मन ला, बता? बहुत अच्छा लगिस हवे पिक्चर हा। हर चीज एंटरटेनमेंट है, हर चीज ला बताए है मूवी में। गाना बहुत अच्छा है, सारा गाना, संगीत तो 100% बहुत अच्छा है, 1000% बहुत अच्छा है। फिल्म में ऐसे का कुछ संदेश वगैरह कुछ मिले? शुरू से आखिरी तक एक तो नशा के बारे में संदेश मिले हे, बहुत सारे व्यभिचार के बारे में बात होए हे, माता पिता के जो रिस्पेक्ट हे तेला बताए गए हे और युवा मन बर एक संदेश भी है। अच्छा। जी। ऐसे कि माँ बाप ही सबसे बेस्ट है दुनिया में। हर चीज तो मिल जाती है माँ बाप। ये फिल्म ह बहुत एंटरटेनिंग है और भाई बहनी दीदी मन हो, सब झिन आओ और ज्यादा से ज्यादा देखो। फिल्म के बहुत बड़े उद्देश्य है, हॉस्पिटल के उद्देश्य, एकर बारे में का कहना है? आप जरूर, बाबा जी के, ऊपर वाला के आशीर्वाद मिले कि एमन अपन सपना ला पूरा कर सके। छत्तीसगढ़ के इतिहास में एक अइसन फिल्म हरे जो फिल्म नो हरे। हाँ। ये एक सोच हरे और एक ऐसे सोच हरे जो छत्तीसगढ़िया समाज के साथ साथ पूरा मानव समाज के लिए। जी। काबर कि मैं सुने हूँ कि ये फिल्म से जो भी आही धन, ओकर से अस्पताल बनाए जाही। वो अस्पताल गरीब मन के लिए भी रही, वो अस्पताल सर्व समाज के लिए रही, वो अस्पताल छत्तीसगढ़िया समाज के लिए रही। तो बहुत बढ़िया सोच हरे और पिक्चर भी नो डाउट बहुत बढ़िया है, बड़ सुघर है। आप मन जरूर आओ और जरूर एक बार फिल्म के आप मन आनंद।